गुड मॉर्निंग पिला माने तुम मानक मो संस्कृत एकेडमी चैनल को बहुत बहुत स्वागत। जो मैंने प्रथम की मो वीडियो देखुछ से दयाक लाइक कर शेयर कर सब्सक्राइब कर। आम आज पढ़ा दशम श्रेणी संस्कृत बहिर सीताया वनगमनम विषयटी को पढ़ा। तर 27 नंबर श्लोक जाके आम पढ़ी आज 28 नंबर श्लोक रू आरंभ करवा। देख पिला माने त्वया च सह गंतव्यं मया गुरुजनाज्ञया त्वद्वियोगेन मे राम त्यक्तविह जीवितम्। गुरुजनाज्ञया अर्थ गुरुजनक आज्ञा रे, सह अर्थ सहित, गंतव्यम जीवी, त्वद्वियोगेन तुम विरहरे, जीवितम अर्थ जीवन, त्यक्तव्यन माने त्याग करी। संधि हेची गुरुजनाज्ञा, गुरुजन युक्त आज्ञा, त्यक्तव्यमिह, त्यक्तव्यम युक्त इह संधि हेची। अन्य को देखिबा। अन्य 28 नंबर गुरुजनाज्ञा मया च त्वया सह गंतव्यम रामः त्वद्वियोगेन इह मे जीवितम् त्यक्तव्यम। तार अर्थ को बुझिबा। सत्यनिष्ठ राजा दशरथ आज्ञा पाई रामचंद्र 14 वर्ष पाई वनवास जीवा बाहरुचंती। दशरथ जेहेतु गुरुजन तांको सबुबले पूजनीय अटंती। तांको सत्य रक्षा करी रामचंद्र 14 वर्ष पाई वन को जीवे। जेहेतु सीता सहधर्मिणी अटंती तांकर, तेणु प्रभु रामंक सहित से वन को जीवाई परोक्ष भाव में आदेश पाइछन्ति बोली जुक्ति उपस्थापन करिसेंति। सीता कहिसेंति जेहेतु तमे आज्ञा पाइछ ता सहित मु मध्य पाइछि। सीता नम्रतार सहित सब कथा कहि सारिला परे मध्य जदि प्रभु रामचंद्र तांको संगरे वन को नेबाकू इच्छा न करती तेबे तांको विरहरे से जीवन त्याग करिवे बोली शेष निष्पत्ति जणाई देइछन्ति। कारण स्वामी बिना पत्नीर जीवन निरर्थक बोली से मत व्यक्त करिछन्ति। 29 नंबर देखिबा। 29 नंबर श्लोक भक्तं पतिव्रतं दीनं मां समां सुख दुःखयोः नेतुर्महर्षि काकुतस्थ समान सुख दुखिनम। काकुतस्थ माने राम, सुख दुय समाम सुख दुखर समभागिनी, समान सुख दुखिनम सुख बा दुख को समभाव ग्रहण करुथिबा। नेतुम अर्थ नेबा पई, अहर्षि होची योग्य अट। संधि विच्छेद देइछि नेतुम अहर्षि, नेतुम युक्त अहर्षि। तर अन्य को देखिदेबा। हे काकुस्तः भक्तं पतिव्रतं सुख दुःखयोः समां समान सुख दुखिनीं मां दीनं वनं नेतुम त्वम अहर्षि। तर ओडिया अर्थ को बुझिबा। पतिभक्ति परायणा सीता रामं को काकुस्थ बोली संबोधन करिसेंति। पतिव्रता स्वामी सुख दुखरे समभागिनी सहधर्मिणी सीतांक भली पत्नी को निज सहित वन को नेबाकू से जुक्ति उपस्थापन करिसेंति। स्वामी विरहरे दीन अवस्था को प्राप्त होतिबा स्त्री को निज सहित वन को नेबा विधेय बोली सीता दृढ़ मत व्यक्त करिसेंति। कारण स्वामी वनवास दुख भोगुथिबा बेले से केबे हेले राजप्रसाद रे रही सुख भोग करिया को इच्छा प्रकाश करिनाहांती। सेतिपई से तांका सहित जीवा पई जीद धरी बसिछंती। 30 नंबर श्लोक को देखिबा। 30 नंबर श्लोक यदि मां दुःखितामेवं वनं नेतुं न चेच्छसि विषमग्निं जलं बाहमास्तस्य मृत्यु कारणात्। एवं माने एही बळी मां माने मते
ନେତୁ ମାନେ ନେବା ପାଇଁ, ମୃତ୍ୟୁ କାରଣାତ୍ ମରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ, ଆସ୍ତାସ୍ତେ ଆଶ୍ରୟ ନେବି। ସନ୍ଧି ବିଚ୍ଛେଦ ଏଠି ଦେଖିବା। ଦୁଃଖିତାମ୍ ଏବଂ, ସନ୍ଧି ହେଇଛି ଦୁଃଖିତାମ୍ ଯୁକ୍ତ ଏବଂ, ଚେଚ୍ଛସି ଚ ଯୁକ୍ତ ଇଚ୍ଛସି, ବିଷମଗ୍ନିମ୍ ବିଷମ ଯୁକ୍ତ ଅଗ୍ନିମ୍, ବାହମାସ୍ତେସ୍ୟ ବା ଯୁକ୍ତ ଅହମ୍ ଯୁକ୍ତ ଆସ୍ତାସ୍ୟ। ଅନ୍ୟକୁ ଦେଖିବା। ଯଦି ଏବଂ ଦୁଃଖିତାମ୍ ମାଂ ଚ ବନମ୍ ନେତୁମ୍ ନ ଇଚ୍ଛସି ତହି ମୃତ୍ୟୁ କାରଣାତ୍ ଅହମ୍ ବିଷମ ଅଗ୍ନିମ୍ ଜଳମ୍ ବା ଆସ୍ତାସ୍ୟ। ଅର୍ଥକୁ ବୁଝିବା। ପୁରୁଷୋତ୍ତମ ରାମଚନ୍ଦ୍ର ବନବାସର ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ତଥା ନାନାବିଧ ସମସ୍ୟା ବିଷୟକୁ ଚିନ୍ତା କରି ପ୍ରାଣପ୍ରିୟା ସୀତାଙ୍କୁ ନିଜ ସହିତ ନେବାକୁ ଅନିଚ୍ଛା ପ୍ରକଟ କରିଥିଲେ। କିନ୍ତୁ ପତିପ୍ରାଣୀ ସୀତା ଏହି ପ୍ରସ୍ତାବରେ ସହମତି ଦେଲେ ନାହିଁ। ବରଂ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ନିଜ ମନ କଥା ବ୍ୟକ୍ତ କରି କହିଥିଲେ ଯେ ଯଦି ଏପରି ଦୁଃଖିନୀକୁ ରାମ ବଣକୁ ନେବାକୁ ଅନିଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରନ୍ତି ତେବେ ସେ ମରିବା ପାଇଁ ବିଷ, ଅଗ୍ନି କିମ୍ବା ଜଳର ଆଶ୍ରୟ ନେବେ, ଅର୍ଥାତ୍ ଜୀବନ ତ୍ୟାଗ କରିବେ। ପତି ବିନା ପତ୍ନୀ ବଞ୍ଚି ରହିବା ବୃଥା। ବନଗମନର ବଞ୍ଚିତ ହେଲେ ସୀତା ପତିଙ୍କ ବିରହରେ ପ୍ରାଣତ୍ୟାଗ କରିବାକୁ ନେଇଥିବା ନିଷ୍ପତ୍ତି ବିଷୟରେ ତାଙ୍କୁ ଜଣାଇଥିଲେ। 31 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ। ତାମ୍ ପରିସୃଜ୍ୟ ବାହୁଭ୍ୟାମ୍ ବିସଂଜ୍ଞାମେବ ଦୁଃଖିତାମ୍ ଉବାଚ ବଚନମ୍ ରାମଃ ପରିବିଶ୍ୱାସୟଂସ୍ତଦା। ବିସଂଜ୍ଞାମ୍ ସଂଜ୍ଞାହୀନା, ପରିସୃଜ୍ୟ କହିଲେ ଆଲିଙ୍ଗନ କରି, ପରିବିଶ୍ୱାସୟନ ଚେତନା ଫେରାଇ ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ, ବିସଂଜ୍ଞାମେବ ମିକ ସନ୍ଧି ହେଇଛି ବିସଂଜ୍ଞାମ୍ ଯୁକ୍ତ ଇବ, ପରିବିଶ୍ୱାସୟଂସ୍ତଦା ବିଶ୍ୱାସୟନ୍ ଯୁକ୍ତ ତଦା। ଅନ୍ୟକୁ ଦେଖିବା। ଅନ୍ୟ ତଦା ରାମଃ ବିସଂଜ୍ଞାମ୍ ଇବ ଦୁଃଖିତାମ୍ ତାମ୍ ବାହୁଭ୍ୟାମ୍ ପରିସୃଜ୍ୟ ତଦା ପରିବିଶ୍ୱାସୟନ୍ ବଚନମ୍ ଉବାଚ। ତଦା ଅର୍ଥ ସେତେବେଳେ ରାମଚନ୍ଦ୍ର ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ଯେତେବେଳେ ବନକୁ ଯିବାକୁ ସୀତାଙ୍କର ପ୍ରବଳ ଆକାଂକ୍ଷା ଥିଲା, ତେଣୁ ସେ ସେଥିପାଇଁ ଅକାଟ୍ୟ ଯୁକ୍ତି ଉପସ୍ଥାପନ କଲେ। କିନ୍ତୁ ରାମ ତାଙ୍କ ଆବେଦନକୁ ଅଗ୍ରାହ୍ୟ କରିଦେଲେ, ଯାହାଫଳରେ ଦୁଃଖିନୀ ସୀତା ମାନସିକ ଭାରସାମ୍ୟ ହରାଇ ଚେତା ହରାଇଥିଲେ। ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ସଂଜ୍ଞାହାନୀ ହୋଇପଡ଼ିଥିବା ପ୍ରାଣପ୍ରିୟା ସୀତାଙ୍କୁ ତାଙ୍କ ବାହୁ ଯୁଗଳରେ ଆଲିଙ୍ଗନ କରି ଚେତନା ଫେରାଇ ଆଣିବାକୁ ପ୍ରୟାସ କଲେ। ସୀତାଙ୍କର ପତିଭକ୍ତିରେ ସେ ମୁଗ୍ଧ ହେଲେ। ସେ ଅନୁଭବ କଲେ ସୀତା ପତି ବିରହ ଜନିତ ଦୁଃଖ ସହିବାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅସମର୍ଥ। ସୁତରାଂ ରାମ ଆଶ୍ୱାସନା ଦେଇ ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ କଥା କହିବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। 32 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ। ଆରଭସ୍ୱ ଶୁଭଶ୍ରୋଣୀ ବନବାସକ୍ଷମା କ୍ରିୟା ନେଦାନୀଂ ତ୍ୱଦୃତେଃ ସୀତେ ସ୍ୱର୍ଗୋऽପି ମମ ରୋଚତେ। ଶୁଭ୍ରଶ୍ରୋଣୀ କହିଲେ ଯାହାର କଟିଦେଶ ସୁନ୍ଦର, ବନବାସକ୍ଷମା ବନବାସ ଯୋଗ୍ୟ, ତ୍ୱଦୃତେ ଅର୍ଥ ତୁମ ବିନା, ନେଦାନୀଂ ସନ୍ଧି ହେଇଛି ନ ଯୁକ୍ତ ଇଦାନୀଂ, ତ୍ୱଦୃତେ ତ୍ୱତ୍ ଯୁକ୍ତ ଋତେ, ସ୍ୱର୍ଗୋऽପି ସ୍ୱର୍ଗ ଯୁକ୍ତ ଅପି। ଅନ୍ୟକୁ ଦେଖିବା। ଅନ୍ୟ ହେ ଶୁଭଶ୍ରେଣୀ ଇଦାନୀଂ ବନବାସକ୍ଷମା କ୍ରିୟା ଆରମ୍ଭସ୍ୱ ହେ ସୀତେ ତ୍ୱତ୍ ଋତେ ସ୍ୱର୍ଗୋऽପି ମମ ନ ରୋଚତେ। ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ ବନକୁ ଯିବାକୁ ସୀତାଙ୍କର ପ୍ରବଳ ଆକାଂକ୍ଷା ଥିଲା, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ରାମଚନ୍ଦ୍ର ମନା କରିଦେଇଛନ୍ତି ସେତେବେଳେ ସେ ବିଷ, ଜଳ ଏବଂ ଅଗ୍ନିର ସାହାଯ୍ୟ ନେଇ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବେ ବୋଲି ସେ ରାମଙ୍କୁ କହିଛନ୍ତି। ତାପରେ ତାଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତି କରି ସେ ସଂଜ୍ଞାହୀନ ହୋଇପଡ଼ିଛନ୍ତି। ରାମଚନ୍ଦ୍ର ତାଙ୍କୁ ବାହୁ ଯୁଗଳରେ ଆଲିଙ୍ଗନ କରି କହୁଛନ୍ତି, ସତୀ ସ୍ୱାଧୀ ସୀତାଙ୍କର ପତିଭକ୍ତି
तथा तात्विक युक्ति प्रभु रामचंद्र संतुष्ट हेले तांको वन को जीवाई स्वीकृति देले। वनगमन पूर्वर नानाविध कार्य तथा प्रस्तुति पूर्व आरंभ करने को निर्देश देले। तांको सुंदरी बोली संबोधन कले। एपरिक तुम बिना मते स्वर्ग मध्य भल लगुना बोली मत प्रकाश कले। सीता पतिभक्ति रे पुरुषोत्तम रामचंद्र संतुष्ट हेले। ये थिला सीता वनगमन विषय 32टा श्लोक एवं तार अन्वय आखरिक ओडिया अर्थ ये सबू थिला। तापर आमे नेक्स्ट रे तार अभ्यास कार्यक्रम देखिबा। आज पई एतिकी। धन्यवाद पिला माने।